मैं ज्यादा से ज्यादा अगले 24 घंटों में डैनी से निजात हासिल कर लूंगा, फिर तुझे और बॉबी को देख लूंगा। मैं अकबर खान को समझाने के बहाने चंद कदम दूर ले गया और डॉन 3 पर नजर रखते हुए उसके कान में कहा, तुम थोड़ी दूर जाओगे तो बॉबी मिल जाएगा, उसे पकड़ लो। उसके अलावा सामने की फुटपाथ पर सुर्ख चेक की कमीज में एक दराज कामत और दुरुस्त रूह शख्स भी मंडला रहा है। वो भी इसका साथी है। तुम उसे दूर ही से पहचान लोगे अपनी चौक कमीज की वजह से। वो तुम्हारी नजरों से नहीं बच सकता। दोनों को इधर लाए बगैर महराब खान के आदमियों के हवाले कर दो। अकबर खान अपना सर झटकता हुआ भीड़ से निकल गया। मैं दोबारा डॉन 3 के सामने जा खड़ा हुआ। मुझे हैरत है कि पैसे की खातिर चोरी, कत्ल और अगवा करने वाला अकबर खान मेरी एक गाली पर इतना मुश्तिल हो गया। वो तन से बोला, मेरी समझ में नहीं आता कि ऐसे लोग मजहब को कब बालाए ताक रख देते हैं और कब इस पर कार बंद हो जाती। हमारी दुश्मनी अपनी जगह पर है, लेकिन इस वक्त अकबर खान ज्यादा ही जोश में आ गया था। मैंने उसकी तसल्ली के लिए कहा, मेरी बात उसकी समझ में आ गई है, इसीलिए वो यहां से टल के आए। खामोशी से रिमोट कंट्रोल हमारे हवाले कर दो। महराब खान ने खुश्क लहजे में कहा, अपने आप को हमारे हवाले कर देने के बाद तुम फायदे में रहोगे। हमने अपने किसी गोरीला एक्शन से तुम्हें देर कर लिया तो तुम्हारी जिंदगी दर्दनाक हो जाएगी। मैंने जिंदगी में कभी हार नहीं मानी, इस बार भी जीत मेरी ही होगी। वो पुरएतमाद अंदाज में बोला, मैं ज्यादा देर तक यहाँ तमाशा बनाए रखना पसंद नहीं करता। मेरे लिए फौरन एक खाली जीप का बंदोबस्त करो, मैं यहाँ से रवाना होना चाहता हूँ। डैनी मेरे साथ चलने पर मुसर है तो जीप इसी को चलानी होगी। अचानक मुझे याद आया कि डॉन के पास मेरी बारूदी बेल्ट का रिमोट कंट्रोल ही नहीं था, बल्कि उसकी बाईं जेब में वो भरा हुआ पिस्तौल भी मौजूद था जो उसने होटल के कमरे में अकबर खान से लिया था। उसके हाथ से बड़े हुए एतमाद की यही वजह थी कि हम सब के ज़हन बारूदी बेल्ट में उलझ कर रह गए थे। डॉन के पास मौजूद किसी और हथियार के बारे में कोई नहीं सोच रहा था। जिस्मानी तौर पर डॉन को मुझ पर कोई बर्तरी हासिल नहीं थी। इस वक्त असल फर्क एक भरे हुए पिस्तौल का था। वो मुसल्ला था और मैं निहत्था था। वो मुझे स्पेशल टास्क फोर्स वालों की भीड़ से निकाल ले जाने के बाद रास्ते में कहीं भी गोली मारकर खत्म कर सकता था। मेरे बेजान वजूद के गिर्द बारूदी बेल्ट इसी तरह बंधी रहती और जब बहुत से सोगवार लोग मेरी लाश के गिर्द जमा हो जाते तो डॉन अपनी महफूज पनाहगाह से रिमोट कंट्रोल का बटन दबाकर मेरी लाश के साथ उन सब को भी उड़ा देता। मैंने उस नुक्ते पर जितना गौर किया उसी कदर मेरा यह ख्याल पुख्ता होता रहा कि वो बैक वक्त मुझसे निजात हासिल करने और फरार होने के बारे में सोच रहा था। इस वक्त मैं महराब खान या उसके साथियों से डॉन के पिस्तौल का जिक्र करता तो चौकन्ना हो जाता। रद्द अमल में कोई भी कार्रवाई कर सकता था। मेरे नजदीक इस मसले का बेहतरीन हल यही था कि मैं अपने तौर पर उसे पिस्तौल से महरूम करने की कोशिश करता। मैंने उसकी तरफ पेशकदमी की तो वो कदरे पीछे सरक कर कदरे नागवारी से बोला, मेरे सीने से चिपकने की जरूरत नहीं, मुझसे दूर रहो, तुम तो मेरे सर पर चढ़े चले आ रहे हो। इस वक्त मेरा जहन बहुत तेजी से काम कर रहा था। मैंने खड़े खड़े एक बार फिर गुजरे हुए वाकयात का जायजा लिया। अगर डॉन के पास पहले से कोई हथियार मौजूद होता तो आखिरी मर्तबा वो अकबर खान से पिस्तौल लेने के बजाय अपना हथियार इस्तेमाल करता। उसके खिलाफ कोई कदम उठाने से पहले ये यकीन करना जरूरी था कि डॉन की बाईं जेब में सिर्फ एक पिस्तौल मौजूद था, जिसे छीन लेने के बाद वो भी निहत्था हो जाता। दूसरे हथियार की मौजूदगी में मेरी कार्रवाई बेनतीजा होकर रह जाती। गाड़ी का बंदोबस्त करवाओ, मैंने महराब खान को हदायत दी। उसके मुअद्दब अंदाज से मैंने समझ लिया था कि वो मेरे बारे में पूरी तरह बाखबर था। कुछ ही रोज पहले अव्वल खान ने पिशावर में सरदार पाइंदा गुल का घेराव कराया था। वो कार्रवाई गालबन महराब खान ही के जरिए अंजाम दी गई थी, इसलिए मैं उसे हदायत जारी करने में जरा भी झिझक महसूस नहीं कर रहा था। अकबर खान पहले ही वहां से जा चुका था। महराब खान भी कुछ दूर हटकर अपने आदमियों को हदायत देने में मसरूफ हो गया और मैं मकाराना अंदाज में डॉन 3 की तरफ देखने लगा। मैंने अपनी निगाहें उसके दाहिने हाथ पर मरकूज रखी थी क्योंकि रिमोट कंट्रोल यूनिट उसके उसी हाथ में मौजूद था। मेरी वो हरकत इस कदर मुसलसल और जारहाना थी कि डॉन 3 बोले बगैर नहीं रह सका। इस ख्याल में ना रहना कि तुम मुझसे ये रिमोट छीन लेने में कामयाब हो जाओगे। ये नन्ही सी डिबिया इस वक्त मुझे अपनी जान से ज्यादा अजीज है। अच्छा, मैंने उसे चैलेंज करने वाले अंदाज में कहा और एक ही जस्त में उसके करीब पहुंच गया। उसने उल्टे कदमों से रखते हुए अपने दोनों हाथ सर से ऊपर उठा लिए। वो अपनी दानिश में रिमोट कंट्रोल को मेरी दस्तरस से बचाने की कोशिश कर रहा था। मेरी भी यही कोशिश थी कि उसकी सारी तवज्जो उसी तरफ मबजूल रहे। मेरी हिकमत अमली पूरी तरह कामयाब रही थी। उसने अपने दोनों हाथ ऊपर उठाकर कोट के बगली जेबों को मेरे रहमो करम पर छोड़ दिया था। मैंने बिजली की सी तेजी से उसकी फूली हुई बाईं जेब में हाथ डालकर चश्मे जदन में पिस्तौल निकाला और फौरन ही पीछे हटाया। मैंने डॉन के उठे हुए हाथों को नीचे गिराने तो क्या छूने तक की कोशिश नहीं की थी। अपना पिस्तौल मेरे हाथ में देखकर वो हक्का बक्का रह गया। वो ऐसी बेअतबारी से मेरी तरफ देख रहा था जैसे अचानक ही मेरे सर पर सींग निकल आए हो। मुझे मालूम था कि तुम पिस्तौल के बलबूते पर लंबे लंबे दावे कर रहे हो। मैंने पिस्तौल का सेफ्टी केज चेक करके उसे अपनी जेब में डालते हुए कहा, अब बराबर का मुकाबला होगा। तुम्हारे पास रिमोट कंट्रोल और मेरे पास पिस्तौल होगा।
ہم میں سے کوئی بھی وار کرنے میں پہل نہیں کرے گا، بس اعصابی لڑائی باقی رہ جائے گی۔ اس نے چلا کر ایک گندی سی گالی دی اور میں بے اختیار ہنس پڑا۔ اسپیشل ٹاسک فورس والوں کی متعدد گاڑیاں اس علاقے میں موجود تھیں، بس ان میں سے کسی ایک گاڑی میں سے سارا سامان کسی دوسری گاڑی میں منتقل کرنا تھا۔ وہ کام دیکھتے ہی دیکھتے مکمل ہو گیا اور مہراب خان نے بند آئینی باڑی والی جیپ کی چابی میرے حوالے کر دی۔ ٹھہرو، مجھے جیپ کی طرف جاتے دیکھ کر ڈان 3 کو رہا، پہلے میں اپنا اطمینان کروں گا۔ اب خان کے اشارے پر جیپ کی طرف بڑھ گیا۔ اس نے کھلی ہوئی کھڑکیوں میں سے سر اندر ڈال کر اچھی طرح جیپ کا جائزہ لیا، پھر پیسنجر سیٹ کا دروازہ کھول کر اندر بیٹھ ہی رہا تھا کہ میں نے اسے ٹوک دیا، جیپ کے نیچے بھی جھانک لو، ایسا نہ ہو کہ باڈی سے کوئی کمانڈو چپکا ہوا ہو۔ وہ مجھے غصیلی نظروں سے گھور کر رہ گیا اور میں چابی لہراتا ہوا ڈرائیونگ سیٹ کی طرف بڑھ گیا۔ آپ بالکل فکر نہ کریں سر، مہراب خان نے شاید ڈان کو سنانے کے لیے مجھ سے کہا، ہماری 2 گاڑیاں آپ کا پیچھا کریں گی اور ہر وقت ایک مسلح دستہ آپ کے آس پاس موجود رہے گا۔ میرا ہر آدمی آپ کے اشاروں کی تعمیل کرے گا۔ میں اس وقت کے حالات سے ذرا بھی دل برداشتہ نہیں ہوں۔ تم جو چاہے کرتے رہو لیکن کوئی بھی میرے قریب نہ آئے۔ میری توقع کے عین مطابق ڈان بول پڑا۔ اس وقت تک میں نئے ماڈل کی ہارڈ ٹاپ جیپ کی ڈرائیونگ سیٹ سنبھال چکا تھا۔ ڈان کے اشارے پر میں نے انجن سٹارٹ کیا اور جیپ کسی مست خرام مورنی کی طرح لہراتی ہوئی آگے چل پڑی۔ ایس ٹی ایف والوں کی سختی کی وجہ سے قصہ خوانی بازار کی سڑک پر کسی بھی قسم کا ٹریفک موجود نہیں تھا، لیکن وہاں ہونے والی فوجی کارروائی کی افواہوں کی وجہ سے قرب و جوار سے لوگوں کا ہجوم مجتمع ہو گیا تھا۔ یہاں سے ساؤتھ سٹی روڈ پر لے لینا۔ ڈان نے مجھے ہدایت دی، تم جلد یا بدیر میرے ہاتھوں مرنے ہی والے ہو تو میں تمہیں بتا دوں کہ میں مافیا کے ساتھ ساتھ انڈین سیکرٹ سروس کے لیے بھی کام کر رہا ہوں۔ یہاں سینکڑوں افراد کی بھیڑ دیکھ کر میرا دل چاہ رہا ہے کہ اسی وقت یہاں دھماکہ کروں اور ان سب کو خون میں نہلا دوں، لیکن مجھے اپنی زندگی سے پیار ہے۔ ویسے بھی میں تم جیسے قابل نفرت آدمی کے ساتھ مرنے کو اپنی بے عزتی سمجھتا ہوں۔ فکر نہ کرو، تم اکیلے اور زیادہ بے عزتی کے ساتھ مارے جاؤ گے۔ یہ اچھا کیا تم نے کہ مرنے سے پہلے اپنے گناہ کا اعتراف کر لیا۔ اب تو تم مافیا کے قانون کے مطابق بھی موت کے حقدار ہو گے۔ اوہ، کہاں جا رہے ہو؟ وہ اچانک ہی گرایا اور میں نے پوری قوت سے بریک لگا دیے۔ ہماری جیپ کے پیچھے آنے والی ایس ٹی ایف کی دونوں گاڑیاں بھی کچھ فاصلے پر رک گئیں۔ یہاں سے موڑ لو، اس نے مختصر سے توقف کے بعد ہدایت کی۔ اب ہمیں کافی دور تک سیدھے ہی جانا ہوگا۔ میں نے اس کی ہدایت پر عمل کیا اور چند ثانیوں کی مسافت کے بعد ہی ساؤتھ سٹی روڈ کا سائن بورڈ نظر آنے لگا۔ اس سڑک پر ٹریفک معمول کے مطابق چل رہا تھا۔ میں نے جیپ کی رفتار بڑھا دی۔ سچ سا بتانا کہ اس بار تم کس حوالے سے پاکستان آئے ہو؟ کچھ دیر بعد میں نے پوچھا۔ ڈان بھی مافیا کا تنخواہ دار اور ملازم ہوتا ہے۔ میں تعطیلات کے سوا اپنی مرضی سے لمبے سفر نہیں کر سکتا۔ اپنے اسٹیشن پر رہ کر اپنوں کے مفادات کی دیکھ بھال کرتا رہتا ہوں۔ تمہارا نام اس وقت سے میری ہٹ لسٹ پر ہے جب تم شی میں بہت زیادہ سرگرم ہوا کرتے تھے۔ جب ملا سرکار کے سلسلے میں تمہاری بدمعاشیاں میرے علم میں آئی تو یہ نفرت اور گہری ہو گئی، لیکن مجھے کوئی موقع نہیں مل سکا۔ اس بار مجھے کراچی بھیجا گیا تو میں نے فیصلہ کر لیا تھا کہ تمہارا کام تمام کروں گا، اور دیکھ لو کہ میں تم پر ہاتھ ڈالنے میں کامیاب ہو گیا۔ اس کے علاوہ مجھے ملا سرکار کی بھی فکر ہے۔ تم میں اتنی شرافت ضرور ہونی چاہیے کہ مجھے اپنے اس دشمن کی موجودہ حالت سے آگاہ کر دو۔ آج کل وہ کہاں قید ہے؟ وہ اس دنیا میں نہیں ہے۔ دریائے سندھ میں اس کی بوٹ ایک پل کی سنگلاس بنیادوں سے ٹکرا گئی تھی اور اس کی لاش کی چیتڑ دریا کی تیز لہریں اپنے ساتھ بہا لے گئی تھی۔ میں اس کے خلاف ویسے ہی جذبات رکھتا تھا جو تمہارے دل میں میرے لیے موجود ہے۔ میں نے بہت دیر تک اس کا ہانکا کیا، لیکن جب اس کا آخری وقت آیا تو میں اسے ہاتھ تک نہیں لگا سکا۔ قدرت کے اصولوں کے سامنے انسان کے ارادے ریت کے گھروندوں کی طرح رہ جاتے ہیں۔ یہ بہت بری خبر ہے۔ ہر ایک کا خیال ہے کہ وہ کسی خطرناک جیل میں سزا کاٹ رہا ہے۔ یہاں کام کرنے والوں میں سے کسی کو بھی اس کے انجام کا علم نہیں ہو سکا۔ وہ قربانی اور بے خوفی کی ایک مثال بن کر جیا اور اسی طرح مر گیا۔ تم دیکھنا کہ اس کا چلایا ہوا مشن بہت جلد اپنے منطقی انجام کو پہنچ جائے گا۔ جنگ اور محاذ آرائی میں ہمیشہ سے یہی ہوتا چلا آیا ہے۔ ایک فریق کا ہیرو دوسرے کے لیے گھنونا جہنمی ہوتا ہے۔ ملا سرکار کے لیے تمہاری عقیدت قابل فہم ہے، لیکن میرے نزدیک وہ اس دور کا عیار ترین مجرم تھا۔ اس نے احتیاط سے ریموٹ کنٹرول کو اپنے دوسرے ہاتھ میں منتقل کیا اور پھر جیب سے اپریٹس نکال کر آن کر لیا۔ وہ وقفے سے اپنا کوڈ دہرا رہا تھا۔ خاصی دیر بعد اس کے اپریٹر سے کراچی ہوئی آواز ابھری، یس باس، میں ساون بول رہا ہوں، مصیبت میں پڑ گیا ہوں، سالوں نے مار مار کر حلیہ بگاڑ دیا ہے۔ جوابی کوڈ اور خفیہ زبان کے بجائے اپنے آدمی کی براہ راست گفتگو سن کر ڈان کا چہرہ بگڑ گیا۔ تم کب اور کہاں پکڑ گئے؟ مجھے جو امید نہیں تھی کہ تم اتنی تیزی سے بے قابو کر لیے جاؤ گے۔ ستارے گردش میں آتے ہیں تو سب کچھ ہو جاتا ہے باس۔ اس کی آواز تکلیف کی شدت سے روندی ہوئی تھی۔ 4 مشتنڈوں نے مجھے بے خبری میں چھاپ لیا۔ میرے ساتھ بوبی بھی پکڑا گیا ہے، اس کے سامنے کے کئی دانت ٹوٹ چکے ہیں۔ یہ بتاؤ کہ اس وقت تم کہاں ہو؟ اوہ، تو وہ بھی پکڑا گیا۔ ڈان دانت پیستے ہوئے بولا، فکر نہ کرو ڈینی، ابھی تک میرے قبضے میں ہے۔ ان کی گاڑیاں میرا پیچھا کر رہی ہیں لیکن وہ میرا کچھ نہیں بگاڑ سکیں گے۔ میں ان کی بازی انہی پر الٹ دوں گا۔
तुम्हें पकड़ने वाले मेरी आवाज सुन रहे हो कि उनके किसी बड़े से मेरी बात करवाओ। बोलो विजय दादा। दूसरी तरफ से फौरन ही एक तरोताजा और तंजिया आवाज उभरी। क्या कहना चाहते हो? तुम्हें मेरा नाम किस मर्दूद ने बताया? डॉन ने भड़क कर सवाल किया। नाम ही नहीं, तुम्हारे आदमियों ने बहुत कुछ बता दिया है। हमारे सामने मुर्दे भी बोलने पर मजबूर हैं। तुम्हारे आदमी तो बस 2-4 स्टेपल भी नहीं सह सके। हमने ये हरबा पहले आजमा लिया होता तो तुम्हारे सूरमा खासी टूट फूट से बच गए होते। तुम आओगे तो हम तुम्हें नया खेल दिखाएंगे। बकवास मत करो, अभी डैनी मेरे कब्जे में है। और हाँ, यह स्टेपल क्या भला है? बुक की शक्ल में मुड़े हुए फुलादी तार जो एक स्प्रिंग गन से फायर होते हैं और अपने ही जोर में ठोस लकड़ी में 1.5 इंच अंदर तक पेवस्त हो जाती है। तुम्हारे आदमियों के जिस्म इतने बोधे हैं कि 1.5 इंच के बाद स्टेपल का बाहर का हिस्सा जिल्द पर रुकने के बजाय अंदर तक उतर गया और ये बेचारे बुलबुला रहे हैं। अब कोई सर्जन ही नश्तर लगाकर इन्हें इस अजाब से निजात दिला सकेगा, वरना फुलादी तारों में आने वाला जंग इनके जख्मों में जहर फैला देगा। दूसरी तरफ से मजे ले लेकर बताया क्या, चाहे जिस तरह वो सावन और बॉबी को भी दहशत ज़दा करना चाह रहा था। ये मत भूलो कि डैनी को इससे बदतरीन तशद्दुद का निशाना बनाया जा सकता है। मैं इसके तखने और घुटने तोड़कर जिंदगी भर के लिए माजूर कर दूंगा। बड़े से बड़ा सर्जन भी इस माजूरी को दूर नहीं कर सकेगा। ओवर। गुफ्तगू में इब्तदा ही से दोनों फरीक एक दूसरे को बारी बारी बोलने का मौका दे रहे थे। चीफ आएगा तो अब वही तुमसे बात करेगा। ओवर एंड ऑल। गुफ्तगू के उस नाजुक मोड़ पर दूसरी तरफ से कॉल का सिलसिला मुनक़ता कर दिया गया और विजय ने अपना ट्रांसमीटर बंद करके जेब में डाल लिया। बम्बई का विजय दादा, मैंने उसे चिढ़ाने वाले अंदाज में कहा, पहले मुझे गलत फहमी हुई थी कि तुम कोई पाकिस्तानी तार के वतन हो जो लंदन में जा बसे हो। तुम्हारे और सावन के नामों से तुम्हारे अंदर भरे हुए जहर का सबब समझ में आ रहा है। मेरा ख्याल है कि बेचारा वो भी ना समझी में तुम लोगों के चक्कर में फंस गया है। 4 पैसे कमाने वाला कोई भी आदमी ना समझ नहीं होता। इस बार वो मुश्तिल होने के बजाय सुकून से बोला, ये ख्याल अपने जहन से झटक दो कि तुम्हारी सरजमीन पर गद्दार नहीं पाए जाते। यूपी और राजस्थान में हमारे 3 कैंपों में जाकर देखो कि कितने मजबूर और महरूम पाकिस्तानी नौजवान एक इनकलाब की आरजू में हमारे यहाँ चंगी तरबियत ले रहे हैं। जब तक तुम अपने नौजवानों को इंसाफ नहीं दोगे वो तुमसे वफा नहीं करेंगे। इनमें से आए दिन वो भी पैदा होते रहेंगे। तुम देख लेना कि आखिरी तजिए में वो सावन से ज्यादा साबित कदम निकलेगा। सावन जो कुछ कर रहा है वो उसके खून और खमीर में शामिल है। वो इस मुल्क की खिदमत कर रहा है जिसमें वो परवान चढ़ा, लेकिन बॉबी ने सोच समझ कर अपनी राह मुंतखब की है। वो आसानी से कोई समझौता नहीं करेगा। दरअसल ऐसे ही फाल और आजाद ख्याल लड़के जासूसी के आलमी जाल के लिए मजबूत फंदे फराम करते हैं। तुम संजीदा गुफ्तगू भी अच्छी खासी कर लेते हो। मैंने तारीफी लहजे में कहा, मालूम होता है कि राव और माफिया के साथ तुम किसी यूनिवर्सिटी में भी नौकरी करते रहे हो। इस वक्त बिल्कुल भी अंदाजा नहीं हो रहा कि तुम अपने अंगूठे के हल्के से दबाव से मेरे बदन के चीथड़े उड़ा देने का इरादा रखते हो। तुम चाहो तो तुम्हारी कमर से यह बारूदी तोक उतर भी सकता है। उसने जुबानी अंदाज में कहा। वो कैसे? मैंने उसकी पेशकश में दिलचस्पी का मुजाहरा करते हुए पूछा। भारत चलो और हमारे समझदार लोगों से बहस करके देख लो कि दुनिया की तारीख में कभी ऐसा नहीं हुआ कि महज कागज की लकीर खींच देने से मुल्क तकसीम हो गए हो। मजबूरियों के तहत ऐसा होता है, लेकिन मजबूरी खत्म होते ही जुल्म मिट गया, कागजी लकीरें भी मिट गईं और पुराने नक्शे दोबारा बहाल हो गए। ये काम तुम नहीं करोगे, तुम्हारे बाद आने वाले करेंगे। तुम बांग्लादेश बनवा ही चुके हो। उन्होंने तकसीम की लकीरों को अपने खून से शराब करके अपना मुल्क बनाया। उनकी सल्तनत कायम रहेगी। उनका वजूद तुम्हारे मुंह पर जन्नाटेदार थप्पड़ है। मेरा सियासी हाफजा बहुत कमजोर है। मैंने उसकी तकरीर में मुखल होकर कहा, नक्शे, लकीरें, तकसीम, जुल्म और जवाज, ये सब मेरे लिए बेमानी है। मेरे लिए अहमियत इस बात की है कि तुम एक बाइज्जत समझौते की पेशकश कर रहे हो। मैं खुद भी भागते भागते थक चुका हूँ और अब कहीं सुख चैन से जिंदगी बसर करना चाहता हूँ, मगर यहाँ ऐसा होना नामुमकिन है। अगर मुझे ये मालूम हो कि मुझे भारत जाकर क्या करना है तो मैं तुम्हारी तजवीज़ पर गौर कर सकता हूँ। उसने गौर से मेरी तरफ देखा और आहिस्तगी से बोला, जो तुम्हारी कोई नई चाल तो नहीं है? शुबा कर रहे हो तो इस बात को यहीं खत्म कर दो। मैंने बेजारी से कहा, मैंने तुमसे कोई रायत नहीं मांगी। तुमने एक तजवीज़ पेश की है, मेरी रजामंदी के बाद भी तुम इसे वापस ले सकते हो। तुम्हारे भारत चले जाने से सबसे बड़ा फायदा ये होगा कि तुम पाकिस्तान के लिए कुछ नहीं कर सकोगे। वो पुरख्याल अंदाज में कहने लगा, तुम्हारे खतरनाक माजी के पेश नजर इसी एक फायदे के बस तुम्हें उम्र भर के लिए वजीफा दिया जा सकता है। वक्त गुजारने के लिए तुम चाहो तो कहीं पढ़ा सकते हो, लोगों को तरबियत दे सकते हो, अपना कोई फार्म खोल सकते हो। भारत बहुत बड़ा है, वहां काम करने के हजारों मौके हैं। 2-4 बरस तो तुम शुमाल से जनूब की सैर में गुजार सकते हो। हम साउथ सिटी रोड से रेलवे रोड पर आ चुके थे, जो एक तवील खम के बाद दाहिनी जानब मुड़ गई थी। विजय ने फौरन ही कहा, अब बाएं तरफ वाली पहली सड़क पर मुड़ जाना। उस पर सुनहरी मस्जिद रोड का बोर्ड लगा हुआ है। हम शहर से बहुत दूर नहीं आ गए। मैंने कबनुमा आईने में STF की गाड़ियों का जायजा लेते हुए पूछा। अब हम शहर से छावनी के इलाके में दाखिल होने वाले हैं।
اس نے مجھے مطلع کیا۔ معلوم ہوتا ہے کہ تم اپنی زندگی میں پہلی بار پشاور آئے ہو، ایسا ہی سمجھ لو۔ پہلے آیا تو بس پرانے شہر کی رنگینیوں میں کھویا رہا۔ یہ علاقہ میرے لیے نیا ہے۔ مجھے خوشی تھی کہ وجے نے ہی گفتگو کا موضوع تبدیل کر دیا تھا۔ تم نے میری پیشکش کے بارے میں کوئی تبصرہ نہیں کیا۔ کچھ دیر کے سکوت کے بعد وجے نے مجھے ٹوکا۔ میں سوچنے کے بعد ہی کوئی جواب دے سکوں گا۔ میں نے موڑ کاٹتے ہوئے کہا، جواب نہیں، میں تمہارا تبصرہ سننا چاہ رہا تھا۔ اس نے میری بات کاٹی۔ دلچسپ پیشکش ہے، بظاہر مجھے اس میں کوئی خرابی نظر نہیں آ رہی۔ ایک جھول ہے اور اس کا تعلق تمہاری نیت سے ہے۔ میں نے اپنی حقیقی دلچسپی کا مظاہرہ کرنے کے لیے جھول کا ذکر ضروری سمجھا۔ وہ کیا؟ میں تمہارے شبہات دور کرنے کی پوری کوشش کروں گا۔ یہاں تم میرے سامنے بے بس ہو چکے ہو۔ مجھے بہلا پھسلا کر بھارت لے گئے اور وہاں مجھے سولی پر لٹکا دیا تو کیا ہوگا؟ یہ اس معاملے کا سب سے کمزور پہلو ہے۔ آج تک میں تمہارے نقطۂ نظر سے ایک بڑا مجرم ہوں۔ کل یکا یکی بھارت کا معزز شہری کس طرح بن جاؤں گا؟ میں نے اپنی وضاحت پیش کی۔ یہ نیت کا معاملہ ہے۔ میں تمہیں اپنا دل چیر کر نہیں دکھا سکتا، لیکن تم جس طرح چاہو میں اطمینان دلا سکتا ہوں کہ میرے ملک میں تم سے کوئی بدعہدی نہیں ہوگی۔ وہ مستربانہ لہجے میں بولا، ٹھیک ہے، مجھے یہی سب سوچنے کے لیے وقت درکار ہے۔ تم یہ بتاؤ کہ اب تمہارا کیا پروگرام ہے؟ اگر تم میری تجویز قبول کر لیتے ہو تو ہم خاموشی سے یہاں سے نکل چلیں گے، ورنہ اعصابی جنگ جاری رہے گی۔ آخری فکرہ ادا کرتے ہوئے ہنسا تو اس کی آواز سے درندگی مترشح تھی۔ جب تک میں کوئی فیصلہ نہیں کر لیتا جنگ جاری رہنی چاہیے۔ چاہے مڑنا ہو مجھے پہلے سے بتا دینا، فی الحال سیدھے چلتے رہو۔ جنگ جاری رہنے کا مطلب ہے تمہارے ذہن پر فرار کا خبت سوار رہے گا اور میں خود کو بچا کر تمہیں اڑانے کی فکر میں لگا رہوں گا۔ ایسے ذہنی دباؤ کے عالم میں تم صحیح فیصلہ نہیں کر سکو گے۔ مجبوری ہے۔ میں نے اپنے شانے اچکا کر کہا، میرے سامنے کوئی اور راستہ بھی تو نہیں ہے۔ خیبر ہوٹل کی دوسری منزل پر ایک ڈبل بیڈ روم اس کے تصرف میں تھا۔ کمرہ بہت نفیس اور خوش نما چوبی فرنیچر سے آراستہ تھا۔ پورے فرش پر نرم قالین بچھا ہوا تھا۔ ایک دیوار میں ایئر کنڈیشنر بھی نصب تھا، لیکن خوشگوار موسم کی وجہ سے اسے چلانے کی کوئی حاجت نہیں تھی۔ دیکھا جائے تو چگا سرائے سے شروع ہونے والے میرے سفر کا تسلسل ہی چل رہا تھا۔ راستے میں ہم رات بھر کے لیے جلال آباد کے غزنی ہوٹل میں رکے تھے۔ وہ رات بھی آرام کے بجائے دھماکوں، بجلی کی نایابی اور پھر روسی فوجیوں کی بربریت کا مشاہدہ کرنے میں گزر گئی۔ وہاں سے چلے تو لنڈی کوتل سے مجھے اغوا کر لیا کیا۔ وہ سارا وقت بھاگ دوڑ، ذہنی تناؤ، جسمانی صعوبتوں اور بے آرامی میں ہی گزرا تھا۔ آرام ان لمحات میں میسر آیا تھا جب اغوا کرنے والوں نے مجھے بے ہوش کرنے کے بعد اکبر خان کے ماموں کے ہوٹل میں لا ڈالا تھا۔ وجے کے کمرے میں صاف ستھرا اور آرام دہ بستر دیکھتے ہی میرے دل میں آرام کرنے کی شدید ترین خواہش انگڑائیاں لینے لگی، اور سر کے اس حصے میں جہاں اکبر خان کے کسی ساتھی نے اپنے آئینی ہتھیار کے دستے سے ضرب لگائی تھی، شدید تکلیف کا احساس بھی پیدا ہو گیا۔ میں غیر ارادی طور پر کمرے کی تعریف کرتا ہوا جوتوں سمیت بستر پر گر گیا۔ میری کیفیت دیکھ کر وجے نے ہلکا سا فاتحانہ کہکا لگایا اور بولا، تم ابھی سے اندرونی ٹوٹ پھوٹ میں مبتلا ہو رہے ہو۔ یہ تھکان جلدی نیند بن کر تمہاری آنکھوں پر اتر جائے گی اور میں تمہیں یہی چھوڑ کر خاموشی سے باہر نکل جاؤں گا۔ محفوظ فاصلے پر پہنچنے کے بعد میں ریموٹ کنٹرول کا بٹن دباؤں گا اور تمہارے جسم کے ریشے ہمیشہ کے لیے اس عمارت کے ملبے کا ایک حصہ بن جائیں گے۔ شکست ابھی سے تمہارا مقدر بنتی نظر آ رہی ہے۔ میں تمہیں خوش فہمی میں مبتلا ہونے سے نہیں روک سکتا۔ یہ تمہارا حق ہے۔ تم بھول رہے ہو کہ بابی اور ساون کے پکڑ جانے کے بعد تم بے یاروں مددگار رہ گئے ہو، جبکہ میرے ساتھ تازہ دم لوگوں کی ایک فوج ہے۔ اسپیشل ٹاسک فورس والے اب تک اس ہوٹل کے چپے چپے پر پھیل چکے ہوں گے۔ تم ان کی آنکھوں میں دھول جھونک کر فرار نہیں ہو سکو گے۔ وہ تم کو بے بس کر کے پکڑ لیں گے۔ میں ان سے ذرا بھی خائف نہیں ہوں۔ مجھے معلوم ہے کہ جدید خودکار ہتھیاروں اور لاسلکی مواصلاتی آلات سے لیس افراد 2 گاڑیوں میں ہمارا پیچھا کر رہے تھے، لیکن میں نے ایک بار بھی مڑ کر ان کی طرف دیکھنے کی زحمت نہیں کی۔ ایسے لوگوں کو چکمہ دینے کے لیے میری جیب میں ہر وقت بے شمار شوبتے موجود رہتے ہیں۔ تم دیکھ لینا کہ تمہاری یہ خود اعتمادی ہی تمہیں لے ڈوبے گی۔ میں نے منہ بنا کر کہا، اس کا مطلب ہے کہ تم نے ابھی سے میری پیشکش قبول نہ کرنے کا فیصلہ کر لیا ہے۔ اس نے تیزی سے پوچھا، اس بارے میں سوچا ہی نہیں تو فیصلہ کیسے کروں گا؟ میں اچانک ہی بستر سے اٹھ گیا۔ سوچنے کے لیے میں کچھ دیر کا تخلیہ چاہتا ہوں۔ مجھے امید ہے کہ تمہیں کوئی اعتراض نہیں ہوگا۔ یہ ناممکن ہے، وہ فیصلہ کن لہجے میں بولا۔ میں 1 منٹ کے لیے بھی تمہیں اکیلا نہیں چھوڑ سکتا۔ تو کیا تم باتھ روم میں بھی میرے ساتھ ہی جاؤ گے؟ غور و فکر کے لیے وہی بہترین جگہ ہوتی ہے۔ تم دروازہ کھلا رکھو گے اور جلد ہی واپس آؤ گے۔ وہ کسیائے ہوئے اشتباہ آمیز لہجے میں بولا۔ دروازہ کھلا رکھنے کی کیا ضرورت ہے؟ یہ تمہاری زیادتی ہے۔ میں نے چڑچڑے پن کا مظاہرہ کیا۔ تم اندر جا کر بارودی بیلٹ کے تسمے کاٹ کر اسے اتار سکتے ہو، بیلٹ کو کھڑکی سے باہر پھینک سکتے ہو، کچھ بھی کر سکتے ہو۔ میں تمہیں ایسا موقع نہیں دوں گا۔ گڈ، اب تم خود مجھے ترکیبیں بتا رہے ہو، لیکن کیا دوسری منزل سے پھینکے جانے پر بیلٹ خود بخود نہیں پھٹے گی؟ یہ شاک پروف بیلٹ ہے جو ریموٹ کنٹرول کے بغیر نہیں پھٹے گی۔ ٹھیک ہے، میں زیادہ دیر تک نہیں رک سکتا۔ دروازہ کھلا رہے گا، تمہارا دل چاہے تو اندر ہی آ کر لیٹ جانا۔
ये कहकर मैं बाथरूम की तरफ चल दिया। कुशादा बाथरूम कमरे के एक गोशे में बना हुआ था। उसके बराबर वाली जगह को एक दीवार के जरिए कमरे से अलग करके ड्रेसिंग रूम की शक्ल दे दी गई थी। मैं पर्दा हटाकर ड्रेसिंग रूम में दाखिल हुआ और फिर बाथरूम में घुस गया। विजय ने बढ़कर दरमियानी पर्दा समेट दिया और कुर्सी लेकर कमरे के वस्त में ऐसी जगह बैठ गया जहां से मुझ पर नजर रख सके। वो वाकई बहुत चालाक था और मुझे कोई मौका देने को तैयार नहीं था। मैं फ्लश चलाने के बाद मुंह हाथ धोने के लिए खड़ा हुआ तो मेरे और विजय के दरमियान दीवार हायल होगी। वो फौरन ही ड्रेसिंग रूम में घुस आया और जो भी वार्डरोब का दरवाजा खोलकर उसमें रखा हुआ सामान बाहर निकालने लगा। ये सब कहाँ ले जाने का इरादा है? मैंने कालीन पर तकियों और कंबलों का ढेर देखकर बाथरूम में से हाँक लगाई। तुम फारिग हो लो तो पता चल जाएगा। ये कहते हुए उसने हैंगर राड भी वार्डरोब से बाहर निकाल दिए। मैंने तरोताजा होने के बाद अपने बाल संवारे और दिल ही दिल में विजय पर लानत भेजता हुआ बाहर आ गया। मुझे ये जानकर इत्मीनान हुआ था कि किसी इत्तेफाकी सदमे या झटके से बारूदी बेल्ट के फटने का कोई इम्कान नहीं था, वरना इस वक्त तक मैं पूरी तरह एहतियात कर रहा था कि मेरी नकलो हरकत के दौरान बेल्ट को कोई रगड़ या ठेस न लगने पाए। तुम फारिग हो गए, अब मेरी बारी है। विजय ने मुझे ड्रेसिंग रूम में ही रोक लिया। मुझे ये तवक्का न रखना कि मैं दस्त बस्ता बाथरूम के सामने खड़ा रहूंगा। मैंने बना कर कहा, तुम्हें दरवाजा बंद करके अंदर बैठना होगा। मैं बेहूदगी और गंदगी बिल्कुल बर्दाश्त नहीं कर सकता। फिक्र ना करो, मैं तुम्हारी नाजुक तबीयत पर कोई नागवार बोझ नहीं डालूंगा। वो मकाराना मुस्कुराहट के साथ बोला। अब खामोशी से इस खाली वार्डरूम में खड़े हो जाओ। क्यों? क्या अब मुझे इसमें बंद करने का इरादा है? तुम बच्चों जैसी हरकतें क्यों कर रहे हो? ये बच्चों जैसी हरकतें नहीं हैं। अकेले कमरे में तुम कुछ भी कर सकते हो। मैं तुम पर एतमाद नहीं कर सकता। वो खासी मज़हक्का खेज सूरत-ए-हाल थी। मेरी सारी बहस तकरार के बावजूद वो अपने मुतालबे पर अड़ा रहा। तंग आकर मैंने साफ अल्फाज में कह दिया, तुम बाथरूम में जाओ या ना जाओ, मैं वार्डरूम में नहीं घुसूंगा। अगर तुम मेरे साथ ताउन नहीं करोगे तो मैं तुम्हारी जिंदगी अजाब बना दूंगा। ये ना भूलो कि हम एक दूसरे के दुश्मन होने के बावजूद आखिरी फैसला होने तक एक दूसरे को बर्दाश्त करने पर मजबूर है। मैंने उसके अल्फाज की गहराई पर गौर किया और उस नतीजे पर पहुंचा कि वो ठीक ही कह रहा था। उससे पहले कि मैं उसे अपनी रजामंदी से आगाह करता, फोन की घंटी बजने लगी। विजय ने दौड़कर रिसीवर उठा लिया। डैनी फोन पर बात नहीं करेगा। दूसरी तरफ की बात सुनने के बाद वो दुरुस्त लहजे में बोला, जो कुछ कहना है मुझसे कहो। नहीं, हरगिज नहीं, तुम जहन्नुम में जाओ। कदर तवक्कुफ के बाद उसने घुरा कर रिसीवर क्रैडल पर दे मारा। कौन था? मैंने उसके तेवर देखते हुए नरमी से सवाल किया। मैं तुम्हें हर बात बताने का पाबंद नहीं हूं। वो रिमोट कंट्रोल वाला हाथ लहरा कर गुस्सीले लहजे में बोला, मेरा ख्याल है कि तुम्हारे मैदे के बुखारात अब खोपड़ी में चढ़ रहे हैं। मैं थोड़ी देर के लिए वार्डरोब में चला जाता हूं, लेकिन ये याद रखना कि तुम मुझे इस बोधी अलमारी में बंद करके भाग नहीं सकोगे। मैं जितनी देर वार्डरोब में बंद रहूंगा तुम अंदर गुनगुनाते रहोगे। तुम्हारी आवाज थमते ही मैं दरवाजा तोड़ कर बाहर निकल जाऊंगा। ठीक है, वो खुश्क लहजे में बोला, मैं माकूल बात मान सकता हूँ। वार्डरूम में दाखिल होने से पहले मैंने अंदाजा लगा लिया कि मैं इसमें आसानी से खड़ा हो सकता था। उसका कुफल और दरवाजा वाजबी सा था, जिसे तोड़ना मुश्किल काम नहीं था। मेरे अंदर पहुंचते ही विजय ने ताला लगाया और फौरन ही एक हिंदी गाना गुनगुनाना शुरू कर दिया। कुछ देर बाद उसकी आवाज बाथरूम की तरफ मुंतकिल होगी। वार्डरोब की ऊंचाई मेरे कद से जरा निकलती हुई थी और उसकी चौड़ाई भी काफी थी, लेकिन गहराई नकलो हरकत के लिए नाकाफी थी। इस वक्त तक मेरे बदन पर वही श्रृंगारी लिबास था जो मुझे गालान में फराम किया गया था। मैंने अपनी कमीज के नीचे हाथ डालकर पहली बार बेल्ट का टोला, लेकिन मेरी उंगलियां पुश्त पर कसे हुए तस्मों के सिरे तलाश नहीं कर सकी। वो बेल्ट मेरे बदन के साथ इस बुरी तरह चिपकी हुई थी कि शानों, टांगों और पुश्त के तमाम तस्मों को उधेड़े बगैर उसको जिस्म से अलग करना मुमकिन नहीं था। वार्डरोब की जगह में महदूद सी मुद्दत में इस काम को पाया तकमील तक पहुंचाना आसान काम नहीं था, मगर मैं फिर भी अपनी पुश्त के तस्मे खोलने की कोशिशों में लगा रहा ताकि किसी अगले मौका के लिए काम कम किया जा सके। विजय अपने वादे के मुताबिक गुनगुनाया जा रहा था। शायद उसे अंदाजा था कि मेरा ज्यादा देर तक वार्डरोब में बंद रहना उसके लिए खतरनाक साबित हो सकता है, इसलिए वो मेरी तवक्का के बरक्स जल्द ही फारिग हो गया और उसने एक खटके के साथ कुफल में चाबी घुमाकर वार्डरोब का दरवाजा खोल दिया। तुमने अंदर हाथ पैर मारकर अंदाजा लगा लिया होगा कि बेल्ट को खोलना आसान काम नहीं है। मुझे देखते ही उसने कहा, हर जोड़ को एक मखसूस रीजन से इस तरह जोड़ दिया गया है कि पूरी बेल्ट एक अंग की सूरत इख्तियार कर गई है। इसे एहसास से काटे बगैर तुम्हारी कमर से अलग नहीं किया जा सकेगा। बेल्ट पर वक्त बर्बाद करने के बजाय मैं तुम्हारे गानों से लुत्फ अंदोज हो रहा था। मैं कमरे में आकर अपने बिस्तर पर दराज हो गया। विजय कुर्सी पर जा बैठा। इस वक्त हम दोनों ही एक दूसरे की तरफ से बेफिक्रे नजर आने की अदाकारी कर रहे थे, लेकिन मैं जानता था कि विजय भी मुझसे कम परेशान नहीं था। उसने मेरी कमर में जो बारूदी बेल्ट बांधी थी वो उसके हल्की छछूंदर बन चुकी थी। मेरे लिए किसका फोन आया था? कुछ देर का वक्फा देने के बाद मैंने बोझल आवाज में पूछा। मेरी आवाज में नींद के असरात महसूस करके विजय अपनी कुर्सी पर संभल कर बैठ गया और बोला, नीचे से माराब खान था। तुम्हें मालूम है कि इन हालात में वो कुछ भी नहीं कर सकेगा। फिर तुमने मुझे बात क्यों नहीं करने दी?
ताकि तुम एक दूसरे की हिम्मत न बढ़ा सको।